14 पद तक, उसने उनसे जो अपने ऊपर भरोसा रखते थे कि हम धर्मी हैं, दूसरे को तुच्छ जानते थे, यह दृष्टांत कहा। दो मनुष्य मंदिर में प्रार्थना करने के लिए गए, एक फरीसी था और दूसरा चुंगी लेने वाला। फरीसी खड़ा होकर अपने मन में यो प्रार्थना करने लगा, हे परमेश्वर, मैं तेरा धन्यवाद करता हूँ, मैं दूसरे मनुष्य के समान अंधेर करने वाला, अन्यायी और व्यभिचारी नहीं, और न इस चुंगी लेने वाले के समान हूँ। मैं सप्ताह में दो बार उपवास रखता हूँ, मैं अपनी सब कमाई का दसवांश भी देता हूँ। परंतु चुंगी लेने वाले दूर खड़े होकर स्वर्ग की ओर आंखें उठाना भी ना चाहा, वरन अपनी छाती पीट पीट कर कहा, हे परमेश्वर, मुझ पर दया कर। जितलो बले एथा बसलास नहीं, ए वचन के बड़े ध्यान ले तुमी सुना और बड़े ध्यान ले तुमी समझतो काजे कोशिश करा। तब जाके नहीं जो परमेश्वर जोन गोठियातो काजे चाहेसे आजी, हुनके तुमी समझुक सकासे। एथा आमी दखुसे एक व्यक्ति प्रार्थना करतो काजे इलो, और हुन्चो संगे एक धर्मी गरीब व्यक्ति बले आसे। जसन आमी मंडली थाने एक बराबर चो लोग आमी नी आम। और मंडली थाने कोनी बड़े आसोत, कोनी नानी आसोत, कोनी साहुकार आसे, कोनी गरीब आसे। और एता लेकिन आमी दखुनसे एक व्यक्ति असन जाऊन भाती प्रभु चो पूरे हुन प्रार्थना करेसे, हे प्रभु, हुन काय बलेसे, अपनो आप के बढ़ायसे अउर बलेसे, मैं हुन्च असन नोआय, हुन्च असन लोभी नोआय, हुन्च असन लालची नोआय, हुन्च असन अन्यायी नोआय, हुन्च असन पापी नोआय, हुन्च असन चोर नोआय, हुन्च असन प्रार्थना नी करतो बीती नोआय, हुन्च असन उपास करतो बीता नोआय, मैं सबले अच्छा आय। काय बलेसे? मैं सबले अच्छा आय। काय काजे बलेसे हुन्चो, तुमी दखा हुन्चो 11 चो आखिरी पद ने, मैं इस चुंगी लेने वाले के समान भी नहीं हूँ। काय गेलोसे उता? काय काजे गेलोसे? प्रार्थना करतो काजे, लेकिन जाऊन भाती हुन काय करेसे, मैं हुन्च असन पापी नोआय। परमेश्वर कोन सही आय, कोन गलत आय, कोन सच्चा गलती बीता आय, कोन सच्चा अच्छा बीता आय, ओके मालूम आसे, ओके मालूम आसे। परमेश्वर सबके दखेसे और एता वचन ने सांगेसे, हुन प्रार्थना करतो काजे इलो, दोष जोन शब्द आय नहीं, जोन ग्रीक ने आसे हार्माटिया। हार्माटिया चो अर्थ ए आय कि कोची ऊपरे बले आमी सीधा चिन्ह लगातो। काय आय? चिन्ह लगातो। और एता कोची ऊपरे दोष लगावा और की बले गंदा गंदा गोठ बोलवा, हुन्चो बुराई करवा, हुन्चो चुगली करवा, और आमी सोचुवा, मैं प्रार्थना करूँ जाय दे, काय हुन प्रार्थना के प्रभु सुने दे, काय सुने दे हुन प्रार्थना के? जो तुमी 10 साल ले तुमी करसात, नहीं तो 1 साल ले करसात, 2 साल ले करसात, लेकिन तुमचो एक स्वभाव आसे दोष लगातो बीती, और प्रभु चो पूरे तुमी जातोत और बलसात, प्रभु मैं बड़ा अच्छा आय, हुन बायले असन नोआय, हुन लेकी असन नोआय, हुन मनुख असन नोआय, और हुन बीता असन नोआय, मैं अच्छा आय। असन करून भाती जब आमी परमेश्वर चो पूरे आमी खड़े होवा, काय हुन प्रार्थना के प्रभु सुने दे? हुन प्रार्थना के सुने दे काय परमेश्वर? जो तुमी मांगसात हुनके दे दे काय प्रभु? यही काजे परमेश्वर हमके इस दुनिया थाने न्यायी बनान भाती नी संगाय। परमेश्वर काय बनालो? तुम मेरे गवाह हो। काय आय? तुमी मोचो कोन आ? न्याय करतो बीता हुन केभी बले अपनो गलती के नी माने। और न्याय करतो बीता केभी बले हुन अपनो आपन के मोचो थाने एक गलती आसे हुन नी दखुआय। हुन हमेशा न्याय करतो बीता हुन काय आय, हमेशा हाथ उठान भाती सामने बीता के गलत और निर्दोष और दोष ठहरातो बीता आय। लेकिन प्रभु हमके गवाह बनान चाहतो। प्रभु हमके इस दुनिया ने काय बनालोसे, गवाह बनान भाती संगालोसे, ताकि मोचो स्वभाव तुमचो जीवन ने इस दुनिया ने दखा देवो। तुमी ये सब चीज मन तुमी नी करा। बाइबल धर्मशास्त्र ने लिखलो आसे, दोष कोन लगावाय? आयुब थाने लिखलो आसे, शैतान दोष लगा के ली। कोन? शैतान। और प्रभु के बलेसे, अच्छा, तुझो बेटा असन आय, दख। दोष लगातो बीती कोचो स्वभाव आय, शैतान चो आय। आमी कोचो पीला मन आम? हाँ? कोचो पीला मन आम आमी? आमी परमेश्वर चो पीला मन आम। यदि तुमी जेचो मन ने परमेश्वर चो आत्मा आसे, और एक आज इफिसी 4 चो 27 पद ने लिखलो आसे, इसीलिए शैतान को अवसर मत दो। शैतान के अवसर दिया तुमचो काले लिखलो आसे, इसलिए गाली बकना बंद करो, झूठ बोलना बंद करो। अपनी मुंह की चौकसी करो। परमेश्वर बलेसे तुमी मोचो पीला मन आस, तुमी मोचो पवित्र आत्मा चो अगुवाई ने चलतो लोग मन आस। पवित्र आत्मा यदि तुमचो जीव भितरे आसे, परमेश्वर चो वचन यदि तुमचो जीव भितरे आसे, काय अमी न्याय करतो बीती परमेश्वर चो वचन अमके परमिशन देदे काय? परमिशन देदे काय? अमी कोकी बल हाथ उठातो दाय, मैं कई बार बलले, एक हाथ अमी सामने बीताक उठासो, लेकिन तीन हाथ कोके बलेसे? कोके बलेसे? हाँ? तुई तो एक लगासीस, पाटकुती तुई खुद बल तीन लगासीस। और यही काजे परमेश्वर प्रभु हाथ उठातो काजे मना करलो, जब दोष लगालो ने, महाप्रभु चाड़े दे काय? महाप्रभु चाड़े दे? उंचो 8 अध्याय, उंचो 14 पद, एता अमी पढ़ुआन। इसलिए कि जितने लोग परमेश्वर की आत्मा चलाए चलते हैं, वे ही परमेश्वर के पुत्र हैं। परमेश्वर चो आत्मा केबी बल कोची ऊपरे हाथ उठातो काजे उनके प्रोत्साहन नी करे। परमेश्वर चो आत्मा कोकी बले कलंक लगातो काजे नी सिखाए। परमेश्वर चो आत्मा कोकी बल बुराई करतो काजे नी सिखाए। ना परमेश्वर चो पवित्र बाइबल कोकी बले सिच करतो काजे सिखाए। सिखाए? अमके केबी सिखायसे? नहीं तो कोनी पास्टर सिखासोत काय, जाऊन भाती जोन विश्वास नहीं है उनचो बुराई कर, जाऊन भाती उनचो ऊपरे दोष लगा, तुझो मनुख ऊपरे दोष लगा, केबी अमके सिखायसे बाइबल? केबी नी सिखाए। यही काजे परमेश्वर चो वचन ने बलेसे, जितनो लोग मन परमेश्वर चो आत्मा चो अनुसार चलुआत, उन लोग मन केबी बले ये चीज नी करो। ये उन मन चो काय आय? एक स्वभाव आय। यही काजे अमी कोन बनतो आय? अमी शारीरिक नहीं, अमी आत्मिक बनतो आय। हालेलुया। हालेलुया। अमी कोन बनतो आय? अमी शारीरिक नहीं, आत्मिक बना। कोकी घसरातो बीता नहीं, उठातो लोग बना। कोके आंसू देतो लोग नहीं, उनचो आंसू के पोंछतो लोग बना। और महाप्रभु चो वचन बलेसे, कोकी हाथ उठातो बीता वो नहीं, उनके मदद करतो लोग बना। कोची बुराई करतो लोग नहीं, उनचो काजे प्रार्थना करतो लोग बना। हालेलुया। दोष मत लगाओ कि तुम पर भी दोष ना लगाया जाए। कोची ऊपरे अमी दोष लगावा और उनचो बाद में अमी सोचुआ कि मोके काई नी होय। महाप्रभु चो वचन बलेसे, दोष लगावासे तो तुमचो ऊपरे बल दोष लगे दे। कोची ऊपरे दोष लगान भाती काय तुमी सोचासे काय मोचो ऊपरे नी लगे? यदि तुमी कोची ऊपरे दोष लगासे, जाले उन व्यक्ति के उन दोष के हमेशा बनान संगातो काजे 10 साल बल उनके झूठ बोलुक ची पड़ुआय एक शब्द काजे। और महाप्रभु चो वचन एता बलेसे, अमी केबे केबे दोष लगातो काजे बनान बनान, डगरान डगरान दोष लगावा। जितनो ज्यादा डगरान भाती दोष लगावासे, जितनो ज्यादा तुमी खोजुन भाती दोष लगावासे, चाहे कोनी पास्टर ऊपरे हो, कोनी कलीसिया चो मुखिया ऊपरे हो, कोनी बेटी चो ऊपरे हो, कोनी बेटा चो ऊपरे हो, कोनी परिवार चो ऊपरे, जितनो तुई दोष उनचो ऊपरे लगालिस, उतनो दोष तुचो ऊपरे लगतो काजे तैयार आसे। उन दोष तुचो ऊपरे बल लगे दे। काय अमी ये चीज करतो आय काय? लूका उनचो 6 चो 37, 38, 41, 42 पद ने एक सुंदर गोठ लिखलो आसे, जो नाप ने तुई नापुन नापुन दूसरा के तुई दिलिस, मतलब जोन बुराई तुई नापुन नापुन दूसरा काजे तुई करलिस, काय तुई ये सोचिस काय तुचो काजे नी नापे महा लोग मन? एता बलेसे दोष मत लगाओ, तुम पर भी दोष नहीं लगाया जाएगा। दोषी न ठहराओ तो तुम भी दोषी नहीं ठहराए जाओगे। क्षमा करो तो तुम्हें भी क्षमा किया जाएगा। दिया करो तो तुम्हें भी दिया जाएगा। लोग पूरा नाप दबा दबा कर, हिला हिला कर उभरता हुआ तुम्हारी गोद में डालेंगे, क्योंकि जिस नाप से तुम नापते हो, उसी नाप से तुम्हारे लिए भी क्या होगा? क्या होगा? नापा जाएगा। महाप्रभु साल पहले उन मन बलना कि मोचो बेटी चो बारे ने मोके असन असन लोग मन बलसोत, नहीं तो मोचो परिवार चो बारे ने असन असन बलसोत, मोके बोलुक पायसे, मैं उनके बलले तुई बदला नी दे। हालेलुया। दोष लगातोर लगाक दिया, बदला तुमी नी दरा, परमेश्वर चो हाथ ने दिया। कसन कि अमी परमेश्वर चो आत्मा चो अनुसार चलतो लोग अमी आसो। अरे एक आत्मा जो नाप ने तुई नापुन नापुन दूसरा के बललिस, काय तुई ये सोचसिस कि तुझो काजे कोनी नी नाप दे काय? तुई जो नाप ने तुई नापसे, उनी नाप तुझो काजे बले एक दिन नाप दे। एक आज बलेसे तुई दोष नी लगा, तुके बल कोनी नी लगा दे। कोनी बहिन चो बारे ने, कोई भाई चो बारे ने, कोई प्रभु चो दास चो बारे ने तो गलत नी सोच, तुके बले नी सोच दे। आमी कोची बारे ने मन ने एक अलग विचार आमी संगावा, अलग सोच संगावा, और उन बाद ने आमी बोलुआ कि मैं अच्छा हूँ, और प्रभु ले प्रार्थना करुआ, महाप्रभु सर प्रार्थना चो उत्तर दे दे काय? दे दे। पहले आंगनबाड़ी आय, उन्होंने दोनों बहुत, उन बाय ले बीती असन असन दोष लगावा, असन असन चीज मन बोलते रहा, जब बोल, उन घर ने गेलो, तेरा दोस्त ऐसा है, उन असन आय, उसन आय, दुनिया भर चो, उन चो पूरे कोनी पर जाओ, उन चो पूरे सब चीज के लिख रहा हो। सुविधा होगा यहाँ से बाय ले एकदम टर, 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 टर हो। उन असन असन आँख उल्टा करे, मुँह ले बड़े आँख धक्का दे। दोष लगा तो बीता उन असन लगा। मुँह ले बड़े, कुछ जन्म कोंडागांव के, भले से नहीं, कुछ जन्म ने जर्मनी में उन असन लागे। भले से काय काय, तो हिटलर गया, कुछ वंश ने हिटलर के वंश बना। अभी प्रभु दाऊद के वंश में एक आदमी। केवे केवे काय आय, इतनो ज्यादा बाय ले मनुख चो दोष लगावा है, क्योंकि मनुख इतनो ज्यादा दोष लगावा है, कोनी एक परिवार तुमी दकावा और एक परिवार को सांगा, जहाँ पे दोष लगा तो बीती बायला तो उन परिवार में आते हैं और उन परिवार हंसते से आते, कोनी एक परिवार को दकावा। धीरे देखाए, हमेशा पत्नी चो ऊपरे दोष, हमेशा मनुख चो ऊपरे दोष, हमेशा एक महाप्रभु चो दास चो ऊपरे दोष, लगान लगान बातें भी लगाते रहो, और उन घर ने और उन परिवार ने कभी भी महाप्रभु चो अस्थिर रहे दे, रहे दे काय? यही काजे यूहन्ना रचित सुसमाचार चो 8 अध्याय काने, एक जरूर बात तुम्हें पढ़ा, ठीक है, बाद में 11 पद तक। एक गलत करलो बीती बाय ले के आनला कसो पूरे, महाप्रभु चो पूरे, और उन बोलतो, हे गुरु, ये बाय ले के आमी गलत काम तान करतो तान जान दे। और मूसा चो नियम बोले से, पकना ने मारतो रहे के नाश करतो रहे। तुई काय बोलवा, काय हुकुम देवा? महाप्रभु सबले पहले उन बाय ले काम करता है, महाप्रभु लिखुक मुरियालो, फिर दोबारा उन मन पूछतो रहे, महाप्रभु काय बोलो? अगर एता कोनी जन पकना धरून भाती इला, आत उठा तो का जितने लोग मन इला, उनमें से कोनी एक बार पाप नहीं करे जावे, उनी पहला काय करता? हाँ? पकना उनी ने, उनी आदमी पहला पकना ने मारो। और वचन तान सुंदर बोल से, नानी ले धरून बड़े ता, पकना मन ताय पकड़ बाती बारे, नी मारला, वह सारा बाती। काय काजे, आमी केवे केवे काय आय, कोची ऊपरे आत उठा तो समय ने, आमी ये विचारी बारे तो बराबर आमी सोचुआ। आमी हमेशा दूसरा के दखुआ, ये असन आय, ये असन गलत बीती आय, ये असन गलत बीती ये परिवार आय, ये गलत काम करता बीता आय। अपना सब कुछ सही है, लेकिन इसका क्या है? इसका क्या है? गलत है। और उन बाद में कोनी बोली, एक पाप बोली, सबसे पहला पकना मारो। महाप्रभु के धन्यवाद होता तो इतने बड़े दोष लगा तो बीता पंडित मन, महाप्रभु के वचन गलत मन समझ रहा हो सकते। अभी तो इसलिए तो ज्यादा पाप करना, अभी तो लूका इसलिए तो धक्का दी से, लेकिन अभी आखिरी काला सारे बिदाओ। और महाप्रभु के भी आमी आपलो हर चीज के सही मानवा, लेकिन हमेशा एक दूसरा के, एक कमजोर व्यक्ति के, एक नहीं तो गरीब परिवार के, नहीं तो उन जीवना में कुछ कमी आसे, उन कमी बोला, ये असन बीता आय, ये उसन करवा, ये असन कमी आसे, ये असन गलत कर तो बीता आय। अभी अपनो आपन के हमेशा सही समझो, लेकिन ये कर तो भी काम ये काम करतो भी क्या आय काय? नो आय। यही काजे आमी केवे केवे दूसरा के इतना ज्यादा हाथ उठावा, पकना उठावा, उनसे उंगली डालवा, काय आमी उनसे भी बहुत ज्यादा सही आम काय? उनसे भी बहुत अच्छा आमी आम काय? सोचा, यही काजे मन उन 20:16 पद ने, तू किसी के विरोध में झूठी साक्षी नहीं देना। तू बोलन कोके बले से, हर एक जन के बले से। महाप्रभु चो वचन सबनी संगे बले से, एक महाप्रभु चो ऊपर विश्वास करलो बीता, हर एक जन के, हमी के भी बले दोष लगातो काजे, झूठी बात बोलतो काजे, नी सीखतो रहे। और महाप्रभु हमी सपाय के आशीर्वाद देवो, महाप्रभु आपलो अनुग्रह करो, हम कसन करतो काजे महाप्रभु ताकत नी देवो। एई काजे महाप्रभु बले सुनचो 23 चो 1 ले 7 पद तक निर्गमन, उता बले लिखलो आसे, झूठी बात मत फैलाना, झूठे लोग के साथ खड़े नहीं होना। केबे केबे काय आय, केबे आमी कछु कछु ऊपरे दोष लगावा मालूम। केबे केबे दोष लगातो काजे कम से कम 1 घंटा बितावा उंचो संगे। एरी असन आय, उंचो घरले नहीं असन आय, उंचो बायले असन आय, उंचो मुनुख असन, उंचो पीला बल असन आय। कितलो? 1 घंटा, 2 घंटा, बिहाने बसला सो 11 बजे, शाम 4 बजे तक काय करसो? बुराई करसो, दोष लगासो। मात्र टाइम नी आय प्रार्थना करतो काजे, टाइम नी आय बसुन बाती दुआ करूँ आरी उंचो जीवन सुधरो, नाई। काय काजे टाइम आसे? कोदातो काजे। काय काजे? कोदातो काजे। का यही सिखाय समझो प्रभु चो वचन? का यही चीज हमके महाप्रभु चो वचन सिखायसे? यही काजे चप्पल कितनो लोग पिंदुन इला, चप्पल। एरपु बेन बेन केस वागते। छोटो सवाल सांगा तुम्ही। कोके साथ देवाय चप्पल? पाँय के, हमके साथ नी देवाय काय? हमके साथ देवाय। मात्र पाट कुतीले काय उदलावाय? चिकल। काय उदलावाय? दत्तो काजे मचो संगे आसे, दत्तो काजे मचो साथ खड़ा आसे, मात्र पाट कुतीले काय पकायसे? चिकल। काय आमी असन स्वभाव आमी बनात रहे? काय आमी आमचो जीवनान असन स्वभाव करत रहे काय? पीनतो काजे तो संगे, जतो काजे बल संगे, मौका मिलली चिकल उदलाचे, पुचुक ना पाट कुती पूरा। काय आमी असन होत रहे? महाप्रभु चो वचन असन नी सिखाय प्रियो। चप्पल असन तुम्ही नी बना। सबके हसावा मांतर केबी कोकी कोची जीवनाने आपलो दुख के नी दिया। सबके आपलो दुख बांटा मांतर कोकी दुख नी करा। सबचो बाटने दिया जलावा मांतर कोची दिल के नी जलावा। कसन की जोन तुई बुनसे उनी गोटोक दिन काटसे। हालेलुया। जोन आमी बुनुसे नहीं, उनी चीज हमके एक दिन हमके काटुक पड़ुआय। यही काजे महाप्रभु चो वचन हमके सिखायसे। रोमी चो पत्री चो 14 अध्याय चो 10 पद आमी पढ़ुआ, तू अपने भाई पर क्यों दोष लगाता है, या तू फिर क्यों अपने भाई को तुच्छ जानता है? हम सब के सब परमेश्वर के न्याय सिंहासन के सामने एक दिन खड़े होंगे। हालेलुया। एक दिन डरा, सोचा, आमी एक दिन मुझे जीवन में कम से कम 2 महीना और बीच में एक्सीडेंट होली 1 महीना ले मैं काई नहीं करे, सिर्फ परमेश्वर के वचन के पढ़ते पढ़ते मैं हर दिन मुझे गलती के महाप्रभु मोके दखाए। असन नी बोले, ठीक है प्रभु, एदाय नी बोले। तुई कसन बोलिस, ठीक है प्रभु, अब दोबारा मैं नहीं करे। एक एक चीज महाप्रभु मोके सिखायसे, और यही काजे महाप्रभु चो वचन बलेसे, हे भाई, बलुन कोके बलेसे, एक विश्वास करलो बिता के, हे भाई, तुई अपलो भाई ऊपरे, जोन प्रभु ऊपरे विश्वास करलो, कोनी कुटुंब चो बोल क्यों ना हो, आमचो भाई है। आमचो एक रोटी ने भागी होतो बिता आमचो एक भाई आय। और उनके बलेसे, तू अपने भाई पर क्यों दोष लगाता है, फिर तू अपने भाई को तुच्छ क्यों जानता है? कारण काय आय? आमी कोकी बल दोष लगावाम नहीं, ए असन बिता आय, असन बिती आय बोलवाम, उनके आमी तुच्छ समझतो काजे शुरू करवाम। तुच्छ बोलन काय मालूम? उनके गिनगिनाचो नजर ने आमी दखुक मुरियावाम। और आमी बोलवाम, मैं सही हूँ, ये गलत है। काय बोलवाम? मैं सही हूँ, ये गलत है। और उनचो बाद ने आमी ए भुलकुआम कि आमी अपलो जोन डापलुस नहीं, एक दिन सब चीज खुलतो बिती आसे। और महाप्रभु चो वचन काय बलेसे, एक दिन परमेश्वर के न्याय सिंहासन के सामने, कौन सिंहासन चो पूरे? हाँ? स्वर्ग बाट बटातो बिती सिंहासन ने बलेस काय? नहीं, न्याय सिंहासन ने खुले ते। काय काय तुई उंचो ऊपरे दोष लगालिस, काय काय उंचो जीवना ने तुई दुख दिलिस, काय काय चीज उंचो सारी चीज मन तुई कालिस, एक एक दिन खुलतो बिती आसे। ए काय दोष नी लगावा, दोष लगावा से तो उन भाई, उन बहिन तुचो ले दूर होय दे, लेकिन तुई प्यार करसे, मया करसे, उनके क्षमा करसे और अपनो जीवन ने तुई बनान बाती तुई चलासे जाले, परमेश्वर तुके आशीष दे दे। Hallelujah. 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 मत्ती 5:24 पद ने लिखलो रासे, जब तुई भेंट चेगातो काजे तुई जासे जाले, मुच मंदिर चो पूरे, और उनी बीच ने तुचो बहिन चो साथ तुचो कुछ लफड़ा आसे। उनके तुई गाली दिलिस, नहीं तुचो संग किडिक झगड़ा होलिस, नहीं तो कोनी भाई संग तुचो झगड़ा आसे। महाप्रभु चो वचन बलेसे, पहले तुई जा, हुनचो संग मेल मिलाप कर, पहले तुई जा, हुनचो संग क्षमा मांग, हुनचो बात ने बैठ के तुई ग्रहण कर। और तुम यदि दोष लगान भाती, या तुम हुनचो ऊपरे ईर्ष्या करून भाती, हुनके तुम्ही गलत सोचून भाती, तुम्ही भेंट चेगावासे, 1 लाख रुपया चेगावासे, हुन 1 लाख रुपया प्रभु थाने नी अमरे। अमरे दे काय? वचन ने काय लिखलो रस? नोनी पढ़ तो। तू अपनी भेंट वही वेदी पर पहले छोड़। हाँ, और? और जाकर पहले अपने भाई से मेल मिलाप कर। और तब आकर अपनी भेंट चढ़ा। और तब आकर अपनी भेंट चढ़ा, तो खुदा भी क्या करेगा? ग्रहण करेगा। आमी जोन चंदा डालूसे नहीं, जोन 100 रुपया आय, 50 रुपया आय, 10 रुपया आय, 1 रुपया आय, आमी कोचो ऊपरे हाथ लगान भातून भेंट चढ़ावा, लाखों रुपया चढ़ावा, कोई मतलब नो आय। पर ही हुन भेंट ग्रहण नी होय। महाप्रभुचो वचन यूहन्ना 3:16 ने लिखलो रासे, परमेश्वर इतलो मया करलो और आपलो बेटा के देउन दिलो, और जोन बले हुनचो ऊपरे विश्वास करे दे, हुनके काय मिरे दे? काय मिरुआय? अनंत कालचो जीवन। विश्वास करलो ने अनंत कालचो जीवन। हुनी यूहन्ना, पहला यूहन्ना के तुम्ही दखा 3:16 ने काय लिखलो? अपने भाई से बैर रखता है, वो हत्यारा है। तुम जानते हो कि किसी हत्यारे में अनंत जीवन नहीं। जोन बले भाई, जोन बले बहिन, कोनी बहिन के, कोनी भाई के गलत सोचेसे, हुनचो ऊपरे हाथ उठाएसे, हुनके दोष लगाएसे, हुनचो संग मया नी करे, हुनके गिनगिनाचो नजर ने सोचेसे, हुन आपलो आपन के एकदम, मतलब हुनके एकदम तुच्छ समझेसे जाले, अनंत जीवन हुनचो ताने नी आय। अरे मी इता काय काजे इलू? काय, कोन जीवन काजे? कोन जीवन काजे इलू? अनंत जीवन काजे। आमी बैर संगावा, आमी ईर्षा कुचर ने रवा, दोष लगातो ने रवा, गाली गलौज ने रवा, लड़ाई झगड़ा ने रवा, काय अनंत जीवन के वारिस आमी होय दे काय? महाप्रभु बले तुम हत्यारे। काय बले ते? हत्यारे। उत्पत्ति 49 अध्याय चो 10 पद। उत्पत्ति 49 अध्याय ने एता लिखलो रासे यूसुफ के बारे ने। यूसुफ के बाप मया करलो, भाई मन हुनके नफरत करलो। आमचो प्रभु यीशु मसीह के बले बाप मया करलो, लेकिन यहूदी लोग मन काय करला? नफरत करला। तब तो क्रूस पे चेगाला, है कि नहीं? एता वचन ने सांगेसे यूसुफ के आपलो भाई मन मारला, बीकला, मिद्यानी मन चाहते, हुन मन बीकला मिस्र देश ने, हुन अमरलो पोतीफर चो घर ने। पोतीफर चो घर ने रोन भातून काम करते रहे। पोतीफर चो घर ने रहते रहे, रहते रहते हुनचो हर काम चो आशीष के दखुन भाती शैतान हुन पोतीफर चो बायले चो मन ताने गलत विचार डालुक मुरियाली यूसुफ चो बारे ने। और वचन ताने सांगेसे एक दिन हुनचो घर ने कोनी बले नी रहो, हुन समय ने यूसुफ उता काम करते रहे और जो हुनचो पत्नी आय नहीं, हुनचो संग एक संबंध बनातो काजे, व्यभिचार करतो काजे, पाप करतो काजे, एक गलत शारीरिक संबंध बनातो काजे, हुनचो बायले, हुनचो पोतीफर चो बायले, हुनके फुसियान रखली, सिखान रखली। ओ पल्ली में एक गोट की बलन से। और हुनचो बाद ने हुन बोललो, मैं ऐसी बड़ी दुर्दशा करके परमेश्वर का अपराधी नहीं बनूंगा। बोलून भाती हुन उताले चाड़ून परालो। हुन यूसुफ नी सांगलो, तू शादीशुदा आस, तू अच्छा नी दखा देस। हुन कोके डरते रहे, कोके डरते रहे, परमेश्वर के डरते रहे। लेकिन हुनचो ऊपरे काय काय दोष लगली? यूसुफ चो ऊपरे दोष लगली, सबचो नजर ने यूसुफ गलत होलो। और बायले बले दोष लगाली, मोचो इज्जत चो ऊपरे हाथ डाललो से, मोचो संगे एक गलत करतो काजे मोके फुसियान रखलो, गलत काम करतो काजे यूसुफ मोके कोशिश करान रखलो बोलून भाती हुनके बले दोष लगाली। 13 साल बिना गलती चो दुख सहन। और जब महाप्रभु चो वचन हुनचो ताने अमरली सपना चो द्वारा, धीरे धीरे महाप्रभु 7 साल चो सपना, फिर 7 साल चो सपना, असनी असनी होते ते 14 साल ने, और 14 साल चो पाछे सीधा परमेश्वर हुनके सीधा काय बनालो? दोष हुनचो ऊपरे लगालो लोग मन, हुन मन पता लगाली हुनचो बले ऊपरे महाप्रभु हुनके उठालो। हालेलुया, हालेलुया। यही काजे आमी बले केबे केबे आमी दोष लगावा, और यही काजे मरकुस 2 चो 13 पद ने लिखलो आसे, जब प्रभु एक लेवी चो घर ने गेलो, उस समय ने मालूम फारिसी लोग मन, उन मन बोलुक मरियाला, अच्छा, पापी लोग मन तान गेलोसे, अच्छा, उन मन संग बसेसे, अच्छा, उन मन घर ने नहीं अच्छा अच्छा खुआसोत का, यही काजे ता जा। केबे केबे नहीं महाप्रभु चो दास मन के खाना देतो आया मन बोले इतलो दुख होवात, उन मन नहीं सांगवात। लेकिन नहीं, उन मन जोन प्रभु के आदर करुवात, यही काजे उन मन के खाना देवात, उन खाना खादलो ने बले आमचे ऊपरे काय लगवाय? दोष लगवाय। यही काजे मैं केबे केबे सोचुं, जितलो लोग दोष लगासोत नहीं, उन सफाई लोग मन काजे मैं प्रार्थना करुवां कि उन मन खुद पास्टर होत, पास्टरिन होत, उनचो बेटा बेटी पास्टरिन होत, तब समझ दे कि सेवा काय। एक लेवी चो घर ने जाऊन वाती बसुन उन बले कायसे महाप्रभु, और उनचो बाद ने बलसोत नहीं, ये असन लोग मन तान जायसे। उनचोले मैं आमचो संग नहीं बसे, पापी लोग संग बसलोसे। पारिसी लोग मन काय के दखते रहोत लेवी चो जीवना ने? उन जोन पुराना जीवन, लेकिन प्रभु काय के दखते रहे? लेवी चो जीवना ने, एतो बीती जीवन, जोन भविष्य ने ओतो बीती जीवन के दखुन रहे। और यही काजे महाप्रभु बोललो, मैं धर्मी मन काजे नहीं मांतर, पापी मन काजे इलेसे। ताने उद्धार इली, उन घर ने महाप्रभु असन एक काम करलो, और उन समय ने लेवी बोलो, मैं जेके बले मांगुन रहे, जेके बले धमकान रहे, उनको चार गुना मैं वापस करून दे दे। हालेलुया। हालेलुया। ये प्रभु काम करतो बिताय। मैं सांगतो का चाहेसुं यार, काय काजे लोग मन फारिसी और सादुकी लोग मन संग उठतो बसतो काजे बंद करते रहोत? काय काजे लोग मन प्रभु चो संगे पाट पाट हिंडते रहोत? काय काजे फारिसी लोग मन चो संगे नी बसते रहोत? ये चीज के मी सोचते रहे। कारण मालूम है? फारिसी लोग मन हमेशा उन मन चो गलती के दखुन बाते, हमेशा उन मन के गलती बनाते रहोत। हमेशा ये मन असन आ, तू असन नी करिस, उसन नी करिस, ये तुमी असन पापी मन आस। लेकिन महाप्रभु दोष नी लगाते रहे। महाप्रभु अपनो तान बसान बाती सत्य चो प्रचार करते रहे और उन सत्य उन मन के स्वतंत्र करते रहे। और यही काजे लोग मन प्रभु संगे रतो काजे मन करते रहोत। और तुम बले दोष लगातो काम ने रहो, आमी आपस में लड़ातो काम ने रहो, तुमके बले लोग मन चाड़ दे एक दिन तरसासुन सारे लोग मन काजे। और उन दिन बलासे मचो घर ने, और मचो ताने कोनी नी असो, कोनी नी है दे तुमचो घर। नी बना। तुमी दोष लगातो लोग नी बना। रोमी 2 चो 1 पद ने काय लिखलो आसे, अतः ये दोष लगाने वाले तू कोई क्यों ना हो। बोलन काय है? तू कोई क्यों ना हो, चाहे तू पास्टर हो, चाहे तू एल्डर हो, चाहे तू कलीसिया में प्राचीन हो, चाहे तू आराधना कराने वाला हो, तू कोई भी क्यों ना हो, जिस बात में तू दूसरे पर दोष लगाता है, उसी बात में अपने आप को भी दोषी ठहराता है। और उनचो 2 पद में लिखलो आसे, हम जानते हैं कि ऐसे काम करने वाले पर परमेश्वर की ओर से ठीक ठीक दंड की आज्ञा होती है। क्या होती है? काय होवाय? तू कोई भी क्यों ना हो, यदि मोय पर कुछ ऊपरे दोष लगायसे जाले, काय महाप्रभु मोके चाड़े दे? मोय कुछ ऊपरे हाथ उठाए ने काय महाप्रभु चाड़े दे मोके? महाप्रभु बोले काय, शाबाश बेटा, तू अच्छा काम करलिस, ये बोले दे काय? केबी नी सांगे। दानियल चो किताब उनचो 3 चो 8 पद ने लिखलो आसे, सद्रक मेशक चो बारे ने। सद्रक मेशक मन महाप्रभु चो आराधना उन मन करते रहोत, उन मन मूर्ति चो सामने जुनी झुकला और वचन ताने लिखलो आसे 3 चो 8 पद ने, उता कुछ लोग मन नहीं, उन मन चो ऊपरे दोष लगाला। राजा चो भूरे जाऊन बाती बोलला, ए प्रभु, ए राजा, एता सद्रक, मेशक, अबेदनगो बोलून बाती तीन जन लेका मन आसोत नहीं, उन मन बड़ा हरामी आत, उन मन तुझो गोठ के नी मानोत, उन मन तुझो आराधना नी करोत, उन मन नी झुकसोत मूर्ति चो भूरे। और वचन ने सांगसे वे चुगली करने लगे और दोष लगाने लगे। तब राजा बोलो, आइग भड़कावा, कोई बात नहीं, दोष लगाने वाला मतलब असन लोग मन के सीधा आइग ने डालुआ। आत्मा चो इच्छा ने चलला, आइग ने पका दे काय, आइग मन जला निकाले मन के। हाँ? यदि उन मन दोष, वचन ने लिखलो आसे, मात्र जो दोष लगान बाती ने मन के बांधुन पकाते रहला, उन मन पकातो समय ने जलला। हालेलुया। दोष आमी लगातो रहलो। और उनचो बाद ने दानियल 6 चो 1 पद ने तुमी दखा, और उनचो 14 पद, 4 पद ने लिखलो आसे, दानियल चो ऊपरे दोष लगातो काजे एक जन नहीं, 120 जन। कित जन? 120 जन दानियल चो गलती के डगराक मरियाला। और उता वचन ने लिखलो आसे 4 पद ने, दानियेल चो ऊपरे नहीं चुगली करून करून हुन डगराक मुरियाला, कोदाक मुरियाला दानियेल के नाश करतो काजे। और बल्ला बाघ मन के भुके संगाला, और हुन बल्ला दानियेल के ही एता बाघ मन ताने काय करतो रहाय, नाश करतो रहाय। हमेशा दोष लगातो बीता आदमी, उन आदमी जोन जेचो ऊपरे दोष लगायसे नहीं, उनचो बारे ने कभी अच्छा सोचो नो आय। सोचो आय काय? अगर उन अच्छा सोचतो, जाले कभी बोलतो काय असन आय बोलून? और दानियेल परमेश्वर के आराधना करते रहे, परमेश्वर की स्तुति करते रहे। और जोन लोग मन बाघ मन के भुके संगाला नहीं, दानियेल के पकाला बाघ ताने जरूर दोष लगान बाती जरूर पकाला। बाघ मन चो मुंह के बले महाप्रभु बंद करलो। हालेलुया, हालेलुया। और उनचो बाद ने जोन लोग मन 120 जन नहीं, जेचो काजे बाघ मन के भुके संगाला, 4 पद ने लिखलो रहा, उनचो 21 पद तक तुम पढ़ते जाहा, उन मन कुता पकाला, पेंदी ताने बले बाघ मन उन मन कमरुकनी दिला, उन मन चो पूरा पीला जिला के चीर फार करून बाती काला। हाँ? कोचो काजे, एक अच्छा, एक महाप्रभु चो भक्त चो काजे, महाप्रभु चो भक्त चो ऊपरे चुगली करतो काजे तैयार तो जरूर करला, कोदरा तो जरूर तैयार करला, शेर के भुका तो जरूर संगाला, लेकिन शेर कोके कादली, कोके कादली? जोन दोष लगाते रहोत नहीं, उन मन के कादली। काय आमी करतो रहे? एस्तेर चो किताब ने तुमी दखा, चो 3 चो 8 और 9 पद ने, उता सांगे से कोचो बारे ने, हामान चो बारे ने, काय? कोची ऊपरे, कोची बले सामने नी झुकते रहे मोर्दकै, लेकिन हामान उनचो बुराई करक मुरियालो, हामान उनचो ऊपरे दोष लगाक मुरियालो, और उन सोचले कि धीरे धीरे नहीं असन फसाए दे, अरे चो काजे बटो कितना बड़े खंबा बनाए दे, इतना चेगाए दे के फांसी लटकाए दे। दोष लगायसे। कौन? हामान। और उनचो 8 पद ने दखा, कौन मरलो? फिर उनचो बाद दोष लगातो बीता चेगलो काय, जेचो ऊपरे दोष लगाते उन चेगलो। महाप्रभु उनचो ऊपरे असन न्याय करलो। और यही काजे महाप्रभु जोन हामान नहीं, दूसरा के चढ़ातो काजे, दूसरा के नाश करतो काजे, फांसी चेगातो काजे, जोन खंबा खड़ा करलो मोर्दकै काजे, मोर्दकै तो खंबा ने नी चेगलो, लेकिन जोन बनालो, बीता चेगलो। परमेश्वर सपाय के दखेसे, परमेश्वर सपाय के न्याय करेसे। महाप्रभु चो ऊपरे विश्वास करतो हर एक बहन और भाई मन आसात, दोष लगातो काम के तुमी चाड़ा, बदी देतो बीती काम के तुमी चाड़ा, चुगली करतो बीती काम के तुमी चाड़ा, ए आमचो काम नो आय, ए शैतान चो काम आय। यही काजे महाप्रभु चो वचन ने तुमी निकरावा प्रकाशित वाक्य उनचो 12 अध्याय चो 10 पद ने लिखलो रासे, दोष लगाने वाला शैतान जो भक्तों के ऊपर दोष लगाता है, वो गिर पड़ा है। ए कोचो काम आय? कोचो काम आय? शैतान चो काम आय। शैतान चो स्वभाव के आमचो नाम तो काजे नी सांगे महाप्रभु। जोन गड्ढा उन मन खोड़ला, उता उन मन खुद घसरला। जोन पखना उन मन उठाला, उन पखना कुता चाड़ुन गेला। जोन शेर मन के भुके संगाला, उन शेर मन के उनी मन के कादली। जोन खंबा उन मन लगाला फांसी लगातो काजे, दोष लगातो बीता खुद उता फांसी लगाए होला। जोन आइग उन मन जलाला पवित्र लोग मन चो जलातो काजे, उन आइग उन मन के खुद भस्म करली। कसर की जेचो ऊपरे वो दोष लगातो परमेश्वर उनचो न्याय करते। हालेलुया, हालेलुया। यही काजे आमी गड्ढा खोदतो लोग नहीं, गड्ढा के घसरलो लोग के निकरातो लोग मन बनतो रहे। आमी हाथ उठातो लोग नहीं, हाथ के उठान बाती लेकिन मदद करतो लोग मन आमी बनतो रहे। उंगली उठातो लोग नहीं, बल्कि उंगली उठातो साथ देतो लोग मन आमी बनतो रहे। प्रकाशित वाक्य 22 अध्याय, उनचो 15 पद। ये आखिरी वचन में समाप्त करेसे। इता बलेसे, पर कुत्ते, टोन्हे, व्यभिचारी, हत्यारे, मूर्ति पूजक, हर एक झूठ का चाहने वाला, बाहर गाड़ने वाला बाहर रहे। ये कुत्ता कौन है? स्वर्ग ने कुकुर मन जाते काय? कौन जावा? अच्छा, कुकुर चो स्वभाव काय आय? हाँ? काय? हालेलुया। लेकिन जो पांग ने गया है ना, कहाँ जाएगा? नरक में। हुती आय कि नहीं, महाप्रभु चो वचन बले से, हुता गोटो आइग चो नदी आसे, और आइग चो नदी ताने, आइग चो कुंड ताने, काय आसे? नदी ताने काय हो, आइग मछली। हुता काय आसे, बले से आइग काय? कीड़ा। काय? जब एमन भीतर ले बाहर ले रहा शरीर के, आत्मा के कीड़ा ले रहते नहीं, उनको पता चले दे। प्रियो, यही काजे जितना बार तुम्ही कोची ऊपर दोष लगावा से, ये आमचो काम नुआ, ये शैतान चो काम है, यही का दोष नी लगावा। उन दिन नरक ताले गागुन गागुन प्रभु एक बार तो मौका दे बोलन, महाप्रभु मौका नी दे। दे दे काय? उन दिन कितली अच्छा प्रार्थना करा, प्रभु, मुझ बाटले गलती होली, मैं असन करले। उन दिन मौका मिले दे काय उताले? यही काजे महाप्रभु बले से लाजर और साहुकार, जो साहुकार उन दिन बहुत मौका मांगुन दखलो, प्रभु कसनी बोल, कसनी बोल मोके एक मौका दे, कम से कम पानी तो दे। महाप्रभु बले, सुरता कर, तुझे जिंदगी कसन रहे, सुरता कर तू काय करते रहीस, सुरता कर तू कसन करते रही। यही काजे हमी काय करते नुआ, दोष मत लगाओ, दोष लगाया जाएगा। एता बसलो लोग मन हर एक जन, ये जरूर गोटके बला, वैसन बला। हमी शारीरिक नहीं, आत्मिक बनते। हमी संसार चो आत्मा ने नहीं, परमेश्वर चो आत्मा चो अनुसारी बला। हमी आंसू देतो बीता को नहीं, आंसू पोंछतो बीता को। हालेलुया।